वरी अञा टियों दर्जो भी उन्हनि खे मिलियो, छो जो उन्हनि सां मुलाक़ात उन्हनि कई आहे जन साहब सां मुलाक़ात कई आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि था यग़्ज़ू फ़ियाम मिनन नास, हिकिड़ो वक़्तु ईंदो जो माण्हू जिहाद कंदा, उन्हनि खां पुछो वेंदो हल फ़ीकुम मन साहिब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, छा तव्हां में अहिड़ो को माण्हू आहे जेको रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सहाबी आहे? क़ील नअम, चयो वेंदो हा हिन जंग में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सहाबी आहे। अल्लाह तबारक व तआला उन सहाबी जी बरकत जे करे उन जंग खे फतह अदा कयो। वरी पुछो वेंदो सुम्मा यग़्ज़ू फ़ियाम मिनन नास, वरी मुसलमान जी जंग लॻंदी काफ़िरनि सां, पुछो वेंदो हल फ़ीकुम मन साहिब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हिन जिहाद में उहो माण्हू आहे जंहिं कंहिं सहाबी सां मुलाक़ात कई हुजे, यानी ताबई। चयो वेंदो हा ताबई आहे, उन ताबई जे बरकत जे करे उन जिहाद में मुसलमान खे फतह थी वई। अल्लाह ताला फरमाए तो कुंतुम खैर उम्मतिन उखरिजत लिन्नास, तव्हां भले में भली उम्मत आहियो। इन जी हिकिड़ी माना इहा बि आहे त सहाबा किराम खे ख़िताब आहे त तव्हां उम्मत जा भला आहियो, तरकीब इज़ाफ़ी जे हिसाब सां उम्मत जा भले में भला इंसान तव्हां आहियो। सहाबा किराम रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जा प्यारा सहाबा अल्लाह तबारक व तआला हरनी सां जन्नत जो वाइदो कयो आहे। वकुल्लम वअदल्लाहुल हुस्ना, जेके भी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा सहाबा उन्हनि सां रब जो वाइदो आहे जन्नत जो। दोस्तों सहाबी हुजनि एॾी अज़ीम ॻाल्हि आहे जो यकीन कयो पूरी दुनिया इमाम अहमद बिन हंबल बणिजे, पूरी दुनिया इमाम मालिक बणिजे, पूरी दुनिया इमाम शाफी बणिजे, पूरी दुनिया इमाम बुखारी बणिजे, लेकिन कंहिं सहाबी हिकिड़ो जेको नंढ में नंढो सहाबी आहे उन जे मुक़ाम ऐं मर्तबे खे नथा पुॼी सघनि। अब्दुल्लाह बिन मुबारक अज़ीम मुहद्दिस आहे, उन खां कंहिं सुवाल कयो घणे अखैरुम मिन मुआविया बिन अबी सुफियान अम उमर बिन अब्दुल अजीज, साईं मुआविया बिन अबी सुफियान बेहतर आहे अफज़ल आहे या उमर बिन अब्दुल अजीज अफज़ल आहे? उमर बिन अब्दुल अजीज सहाबी न आहे, लेकिन मुसलमान जो खलीफ़ो आहे ऐं अज़ीम खलीफ़ो आहे जंहिं क़ुरान और सुन्नत जो निज़ाम नाफ़िज़ कयो, जंहिंजो दौर बरकतुनि सां भरियल हो, जंहिंजो दौर अमन सां भरियल हो। हाणे सुवाल थियो साईं मुआविया बिन अबी सुफियान बेहतर आहे या उमर बिन अब्दुल अजीज? अब्दुल्लाह बिन मुबारक रहमहुल्लाह चए थो त तूं मुआविया बिन अबी सुफियान ऐं उमर बिन अब्दुल अजीज जो पाण में तक़ाबुल कीअं थो करी? जब फरमाइण लॻो ॿुध गौर सां हिकिड़ी ॻाल्हि, अल गुबारुल लदी दखलत फी अनफ फरस मुआविया बिन अबी सुफियान खैर मिन उमर बिन अब्दुल अजीज कदा व कदा व कदा। चई तूं मुआविया बिन अबी सुफियान सां उमर बिन अब्दुल अजीज जो मुक़ाबिलो कीअं कंदे? यादि रखजांइ मुआविया बिन अबी सुफियान जे घोड़े ते सुवार थियो, ओ घोड़ो बि नथो चवई, उन घोड़े जे सुंभनि मां जेका दसी उॾामी आहे उहा दसी उॾामी घोड़े जे नक में पई आहे, उहा बि उमर बिन अब्दुल अजीज खां 100 दफ़ा अफ़ज़ल आहे। मुआविया बिन अबी सुफियान सहाबी आहे जंहिंजे लाइ अॼु उम्मत में मौजूद थो वञे। कहिड़ा मुआविया रज़ियल्लाहु ताला नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जो सालो आहे। यादि रखो जंहिंखे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां मोहबत आहे उनखे रसूल अलैहिस्सलातु वस्सलाम जे मिटनि माइटनि सां मोहबत आहे। अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु ताला चवंदो हुयो
लक़राबत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अहब्बु इलैया मिन क़राबती। अल्लाह जी ज़ात जो कसम रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां जंहिंजी निस्बत आहे उहे असांखे पंहिंजनि मिटनि अज़ीज़नि पंहिंजे जाननि खां वधीक प्यारा आहिनि। मुआविया बिन अबी सुफ़ियान हुआ जंहिंजे लाइ रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रोज़ जे टाइम ते दुआ था घुरनि, रोज़ जे टाइम ते सहाबा सबूरनि खे उथारनि था ऐं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाईंदा हलुमु इला गदाइल मुबारक, अचो बाबरकत खाधो खाओ। उन वक़्तु रसूल अलैहिस्सलातु वस्सलाम दुआ था घुरनि, अल्लाहुम्मा अल्लिम मुआवियतल किताब वल हिसाब वक़िहिल अज़ाब। या अल्लाह मुआविया जो नालो वठी दुआ था करनि, या अल्लाह मुआविया खे किताब जो इल्म अता कर। उहा दुआ जेका सैयदना अब्दुल्लाह बिन अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हुमा जरा नबी अलैहिस्सलातु वस्सलाम दुआ घुरी, उहा हिकिड़ी दुआ आहे अल्लाहुम्मा अल्लिमुल किताब व फ़क़िहु फ़िद्दीन। इब्न अब्बास रज़ी अल्लाह तआला खे शरीयत जो इल्म ऐं फ़क़ाहत अता कर। इहा ई दुआ मुआविया रज़ी अल्लाह तआला जरा ॿ दफ़ा वधीक कहिड़ी आहे सो बि नालो वठी अल्लाहुम्मा अल्लिम मुआवियतल किताब, या अल्लाह मुआविया खे क़ुरान हदीस जो किताब जो इल्म अता कर। व अल्लिम मुआवियतल किताब वल हिसाब, ऐं रियाज़ी जो मैथमेटिक जो इल्म अता कर मुआविया खे। वक़िहिल अज़ाब, ऐं या अल्लाह मुआविया खे अज़ाब खां पाक कर। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी दुआ का मामूली शइ ऐं इन नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी दुआ जो उहो असर मुआविया रज़ी अल्लाह ताला खां हदीसुनि जे किताबनि में वीहारो रिवायतूं अहिड़ियूं मिलंदव जेके कंहिं ॿिए सहाबी रिवायत न कई आहे। जंहिंजो रावी मुआविया रज़ी अल्लाह ताला एतिरो वक़्तु ई न आहे जो रिवायतूं बयान कयूं। हिकिड़ी ॿुधायो मशहूर हदीस आहे मन युरिदिल्लाहु बिही खैरन युफ़क़िहु फ़िद्दीन। प्रभु जंहिंजे लाइ भलाई जो इरादो कंदो आहे उनखे दीन जी फ़क़ाहत अता कंदो आहे। पूरी हदीस जो ज़ख़ीरो ॻोल्हियो, इन हदीस जो रावी मुआविया बिन अबी सुफ़ियान। मुआविया रज़ी अल्लाह तआला अन्हु उहो सहाबी आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी ॿी दुआ अल्लाहुम्मा जअलहु हादियन महदियन वहदि बिही। या अल्लाह मुआविया खे हादी बणा, मुआविया खे महदी बणा ऐं मुआविया जे ज़रिए पूरी कायनात खे हिदायत अता कर। वहदि बि हिन जे ज़रिए पूरी कायनात खे हिदायत ॾे। ऐं वाकई रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ जो असर आहे पूरी कायनात ताईं। उहे हदीसूं केतिरियूं पइतूं जेके अकेले मुआविया बिन अबी सुफ़ियान बयान कयूं। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम उम्मे हराम रज़ी अल्लाह तआला अन्हा जे घर में आराम फरमा रहिया आहिनि। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम थोरी देर खां बाद निंड मां सुजाग थिया ऐं ख़ुशि पिया थियनि, खिलनि पिया। उम्मे हराम रज़ी अल्लाह तआला अन्हा अर्ज़ु कयो साईं तव्हां त मुंहिंजो अबो अमर क़ुर्बान थियनि, तव्हां छाजे लाइ पिया खिलो? नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि था अव्वलु जैश मिन उम्मती यग़ज़ूनल बहर फ़क़द औजबू। मुंहिंजी उम्मत जो सभ खां पहिरियों लश्कर जेको जहाज वारा समुंड में लहंदो ऐं समुंड पार करे हिकिड़े बर्रे आज़म खां ॿिए बर्रे आज़म ताईं दीन जो इल्मु पहुचाईंदो। मां ॾिसां थो त उहे मुंहिंजा जेके आहिनि जेके उम्मत जा माण्हू अव्वल जैश मिन उम्मती यग़ज़ूनल बहर फ़क़द औजबू। उन्हनि ते जन्नत वाजिब आहे, उन्हनि ते जन्नत वाजिब आहे। उन जो कमांडर अमीरुल मोमिनीन मुआविया बिन अबी सुफ़ियान। ॿी रिवायत में सही बुखारी में ॿी हदीस आहे, उन में इहे अल्फाज़ आहिनि। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाइनि था उनासु मिन उम्मती उरिदू अलैया यग़ज़ून हाज़ल बहरल अख़दर कल मुलूक अलल असर। मां ॾिसां थो मुंहिंजी उम्मत जा कुझु माण्हू समुंड में जहाज था कनि, लेकिन मूंखे रब उहे जन्नत में हींअर ॾेखारिया आहिनि कल मुलूक अलल असर। जन्नत में तख़्तनि ते टेकड़े विहारनि ते वेठा आहिनि जीअं बादशाह पंहिंजे तख़्तनि ते टेकड़े वेहंदा आहिनि। केरु मुआविया बिन अबी सुफ़ियान जी ॻाल्हि आहे।
उम्मे हराम रज़ियल्लाहु ताला अन्हा औरत खबर है मुखे जहाद देना है वञणो, लेकिन फौरन साहबा सगोर रिज़वानुल्लाह अलैहिम अजमईन जो हिर्स हूंदो हुयो जन्नत जी ॻाल्हि ईंदी हुई फौरन अर्ज़ कंदा हुया ओ या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उदउल्लाह ली अन यजअलनी मिनहुम, साईं मुंहिंजे लाइ दुआ करो रब मूंखे उन लश्कर में उन जन्नती माण्हुनि में शामिल करे। हालांकि औरतुनि ते जिहाद कोन्हे। नबी अलैहिस्सलाम फरमाइनि था अंत मिनहुम, तू उन्हनि में आई, यानी उन्हनि जन्नती टोले में तू भी आई। तारीख पर इस्लाम जी सैयदना उस्मान रज़ियल्लाहु अन्हु जे दौर में जॾहिं इहो काफ़िलो अमीरुल मोमिनीन मुआविया रज़ियल्लाहु अन्हु जे कमांडर में इहो काफ़िलो निकिता, उन में उम्मे हराम उबैदा बिन सामित पंहिंजे घर वारे सां उन लश्कर में शामिल थिया। हू जिहाद करे मोटिया नहीं, समुंड जे ॿिए कबर वेठिया। वापसी में उन सवारी ते सवार थी अचे थी ऐं रस्ते ते किरी पई ऐं शहीद। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी दुआ कबूल थी वई। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी दुआ का मामूली ॻाल्हि आहे। हिकिड़ो साहबी सगोरो हुयो थोरो शिकिल शबीह जो घटि, वीचारो शर्मिंदा थींदो हुयो माण्हू जे साम्हूं। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ था करनि, या अल्लाह हिनखे हुस्न अता कर। साहबा सगोरा चवंदा अहिड़ो हुस्न हुनखे अता कयो जो उनजे ॾिसण लाइ माण्हू सिकंदा। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी दुआ का मामूली ॻाल्हि त न आहे। त यादि रखिजो जेको साहब किराम रिज़वानुल्लाह अलैहिम अजमईन जे बाबत दिल में ज़र्रे बराबर गंदगी रखे तो कहे हिकिड़े साहबी के बारे में उन जो रब अंजाम दुनिया में बुरो कंदो, दुनिया में अंजाम उन जो बुरो थींदो। कीअं खोड़ वाक़िया आहिनि, लेकिन मूंखे ख़बर आहे तव्हांखे एतिरो टाइम न आहे। हिकिड़ो वाक़ियो ॿुधायां थो, जे 2-4 मिंट वेहंदो ॿियो वाक़ियो ॿुधाईंदो, कलाक वेहंदो त अञा खोड़ वाक़िया ॿुधाईंदो। वाक़ियो इहो आहे जो रसूल अलैहिस्सलातु वस्सलाम जो सहाबी साद बिन अबी वक्कास रज़ियल्लाहु ताला अन्हु उमर बिन ख़त्ताब रज़ियल्लाहु ताला पंहिंजे दौरे खिलाफत में साद बिन अबी वक्कास रज़ियल्लाहु ताला खे कूफे जो गवर्नर मुक़ररु कयो। कूफे जो गवर्नर जॾहिं मुक़ररु थियो त दीन जो कमु वॾी तरक़ी सां हलणु लॻो ऐं कूफे वारनि में हमेशा दीन जी आज़ाद रही आहे। तंहिंजे करे इहो मिसाल मशहूर थी वियो किताबनि में, अल कूफी ला यूफी, कूफी करे वफ़ा न कंदो। कूफे वारनि शिकायत कई, शका अहल कूफते शका अहलुल कूफते इला उमर बिन ख़त्ताब। अहले कूफा शिकायत की उमर बिन ख़त्ताब ना सादे बारे में। फ़अज़लहु उमर बिन ख़त्ताब रज़ियल्लाहु अन्हु साद बिन अबी वक्कास के औहदे का माज़ूल कर। फशकौ हत्ता यक़ूलु अन्नहु ला युहसिनु युसल्ली। शिकायतूं दाहूं घणियूं ॾिनऊं, उन्हनि में हिकिड़ी दाह इहा बि हुई त निमाज़ बि सही नथो पढ़ाए। साद बिन अबी वक्कास कहिड़ा? हे साद बिन अबी वक्कास अशर मुबशर मजाए जंहिंखे जन्नत जी बिशारत हिकिड़े वक़्तु मिली आहे। ही साद बिन अबी वक्कास हुआ जेको चए थो वल्लाह उस्मान बिन अफ़ान खां बाद सभ खां वधीक हक़ खे पसंदि कंदड़ मुआविया बिन अबी सुफ़ियान खां वधीक मूं ॿियो कंहिंखे ॾिठो ई कोन्हे। उहो साहब इन करे हिन वाक़ियो थो ॿुधायां त उमर बिन ख़त्ताब रज़ियल्लाहु ताला साद बिन अबी वक्कास रज़ियल्लाहु ताला खे घुरायो ऐं चई त या अबा यहया इन्नहुम शकौ हत्ता ज़करू अन्नका ला तुहसिनु तुसल्ली। हिननि जगह तूं जो दाहूं ॾिननि उन्हनि में हिकिड़ी अहम त आहे त निमाज़ सही नथो पढ़ाए। साद बिन अबी वक्कास रज़ियल्लाहु ताला चयो हाणे तूं ख़लीफ़ुल मोमिनीन आहीं,
तोड़ गाल आई है तो मां सीधी गाल बुधाया तो वल्लाहि ला उसल्लियन बिहिम सलात रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ला अखरिम अन्हा अल्लाह जी जो कसम बाहिनन के जेका नमाज पढ़ाईंदो बिल्कुल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नमाज जड़ी उन नमाज का घट वध जरो भी न कंदो। हां असा भी मुसलमान असा भी सोचो असा नमाज मुहम्मदिया असा नमाज हुआ जेका रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नमाज या पंजी बरसी जी नमाज या मुख्तलिफ फिकी नजरियात वाली नमाज छो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नमाज काॾे हुई सहाबा करम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वाली नमाज पढ़ंदा हुया न ऐं कसम खणी चए तो मां नमाज रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वाली पढ़ायां थो उहा नमाज काथों मिलंदी हदीसुनि जे किताबनि में हदीसुनि जा किताब खोलियो पंहिंजी नमाज जो ज़रो ज़रो चेक कंदा वञो। साद बिन अबी वक़ास रज़ियल्लाहु ताला थोरो तफ़सील ॿुधाइण थे चाहियो चई त ला उसल्लियन बिहिम सलात रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ला उसल्लियन बिहिम सलात अल इशा फारकुद फिल ऊलयैन व उखफ फिल उखरयैन सोमानी नमाज जेकॾहिं हूंदी आहे त पियो मोहियूं बरकातूं ॾिघियूं कंदो आहे पोयूं बरकातूं हल्कियूं कंदो आहे। उमर बिन ख़त्ताब रज़ियल्लाहु ताला चवण लॻो ज़ाका ज़न्न बिका या अबा यहया अबू यहया साद बिन अबी वक़ास जी कुनियत चवण लॻो मूंखे पाण पक्का त अबू यहया साद बिन अबी वक़ास तूं इहा ई नमाज़ थो पढ़ाए। फबाअस माहू रजुलन औ रिजाल इलल कूफा उमर बिन ख़त्ताब रज़ियल्लाहु ताला कुझु माण्हू ॾेई कूफे ॾांहुं मोकिलिया त वञी पुछा अची कयो छा मसलो जेके पुछण लाइ उहे चवनि था त अल्लाह जो कसम असां हिकिड़ी मस्जिद न छॾी हर मस्जिद में वियासीं सभिनी साराहियो त साद बिन अबी वक़ास अज़ीम आलिम दीन आहे अज़ीम मुहद्दिस आहे अज़ीम इंसान आहे हत्ता दखल लिमस्जिद बनी अब्श हिकिड़ी मस्जिद बनी अब्श इलाक़ो उन मस्जिद में दाख़िल थियासीं उते जंहिंमहिल पुछा गछी करण लॻासीं फ़क़ाम रजुल मिनहुम उन्हनि मथां हिकिड़ो माण्हू उथी खड़ो थियो युक़ालु लहू उसामा बिन क़तादा नालो छा हुयुसि उसामा बिन क़तादा युकना लहू अबा सअद कुनियत अबू सअद हुयुसि फ़क़ाल इन शद्दना चई त हाणे तव्हां पुछो आहे तॾहिं असां तव्हांखे ॿुधायूं था फ़इन सअदन ला यसीरु बिस्सरिया वला यक़सिमु बिस्सविया वला यादिलु फिल क़दिया साद बिन अबी वक़ास में टे ख़राबी ही टे बोहतान को मथा मरे कंहिंजे साहबी सवरे ला यसीरु बिस्सरिया जिहाद जा सां गॾु न हलंदो आहे अॼु बि माण्हू चवंदा आहिनि न फलाणो साहिबी जंग में कोन हुयो फलाणो साहिबी जंग में कोन तव्हांजो करो अल्लाह चाहे रज़ी अल्लाह अन्हु वरज़ुअन अल्लाह उन खां राज़ी आहे तव्हांखे तकलीफ़ छो आहे रब चाहे उलाइका हुम सादिक़ून इहे सचा आहिनि रब चाहे उलाइका हुम मुमिनून हक़ा इहे मोमिन पक्का आहिनि रब चाहे उलाइका हुम राशिदून इहे हिदायत वारा आहिनि रब चाहे उलाइका हुम वारिसून अल्लज़ीन यरिसून फिरदौस हुम फ़ीहा ख़ालिदून ही जन्नतुल फिरदौस जा वारिस आहिनि ॿिए खे तकलीफ़ छो थी छा चई त ला यसीरु बिस्सरिया असां गॾु जिहाद में न हलंदो आहे वला यक़सिमु बिस्सविया माल विराईंदो आहे अॼु बि इंसाफ़ न विराईंदो आहे अॼु बि चवंदड़ चवनि था फलाणनि साहिबनि बाग़ फ़दक में ज़ुल्म कयो फलाणे मामले में ज़ुल्म कयो चवनि था न अॼु बि वला यादिलु फिल क़दिया ऐं फ़ैसिले में अदल इंसाफ़ न कंदो आहे हाणे साहिबी सगोरे चयो त मस्जिद में बि हिन अहिड़ियूं टे ॻाल्हियूं कयूं आहिनि हालांकि
पूरे कुफार शादी दी तो बेहतर इंसान अफजल इंसान अल्लाह ताला उन चला जन्नत की बिशारत दी नबी अलैहिस्सलाम हिकिड़े दिन फरमान था इर्मिया साद फिदा का अबी व उम्मी साद तीर हण तो ते मुझे अब्बो अमर कुर्बान है वो साद बिन अबी वक़ास लेकिन जेके सहाबा ते एतराज कंदड़ हूंदा उन्हनि जे सीननि जी खबासत आखिर ज़ाहिर थी साद बिन अबी वक़ास रज़ियल्लाहु अन्हु ठीक है हाणे तो साहब ही सबर ते एतराज कयो मां भी रब को टे दुआऊं तो करा तुझे अम्मा अना ला अदवाज नबी का सलास तुझे ला टे दुआऊं थी अल्लाहुम्मा इन कान अब्दुका हादा कादिबन काम रिया व सुमहतन फातिल उम्रहु व अतिल साहब राजुल साहब सदा सवा कूड़ हया थे लेकिन चलो या अल्लाह इल्म तो वधिक तो ख्याल या अल्लाह जेकॾहिं तुंहिंजे नज़र में हे कूड़ो आहे काम रिया ऐं सुमहतन उथी बीठो आहे माण्हुनि खे ॾेखा करण जे लाइ तुंहिंजी सभु केॾो थी रहियो वक़्त जे गवर्नर खे मुंहं ते ॻाल्हि चई ॾिने ऐं पोइ हाणे दुआ इहा आहे त अतिल उम्रहु हिनजी उमिरि खे वॾो कर वातिल फ़क़्रहु अजीज साथियों मां यह गुजारिश पे कई त साद बिन अबी वक़ास रज़ियल्लाहु तआला अन्हु उन माण्हू जे लाइ दुआ कई कहिड़ी दुआ हुई अल्लाहुम्मा अतिल उम्रहु व अतिल फ़क़्रहु व अर्ज़ बिल फितन या अल्लाह हिन जी ॼमार खे वॾो कर व अतिल फ़क़्रहु ऐं हिन खे फ़क़ीरी मिस्किनी जा पाण चढ़ीस व अर्ज़ बिल फितन ऐं फितननि जा पहाड़ मथो चढ़ाईस पूछा थियो हदीस जो रावी चए थो त मां उन्हीअ खे ॾिठो उमिरि तमामु वॾी अथसि वक़द सक़त हाजिबाहु अला आइनैहि हे भिरूं एतिरियूं वॾियूं थींदियूं जो अखियुनि ते पयूं ऐं घर वारा एॾा बेज़ार हुयसि कढी दर खां ॿाहिरि फिटी कंदा
मानी जे टुकर जरा सिकंदो हो ऐं कम करो कदो तरह को बाहर जरा फिट करा यतअर्रद लिलजवारी फी तुरुक रस्ते में न्याणियूं निमाणियूं लंघन उन्हनि सां उबती सुबती हरकत करे का चंबो आणी वञे का बुझो ॾेई वञे का धिको ॾेई वञे सभु का चएसि त अलाह मार पई तो वारियूं ॾोटियूं पोटियूं तो वारियूं नानियूं ॾाढियूं थियूं तो ते हिकिड़ो असाब आहे जो अञा चेरो ई मोटनि जहिड़ा मोटड़ा पियो खाई पोइ छा चवंदो असाबतनी दावत शान मूंखे साद रजड़ा जी पिट खाई हुई यादि रखो खोड़ वाक़िया है जन साहब किराम रिज़वानुल्लाह अलैहिम अजमईन जे बारे में दिल में थोड़ो बुग़्ज़ रखो के हिकिड़े साहबी जे बारे में रब उन्हनि खे दुनिया में इहे 3 सज़ाऊं ॾींदो आहे इहो तव्हां कॾहिं गौर कजो 3 सज़ाऊं उन माण्हू खे मिलंदियूं घर भाती बेज़ार हूंदा मौत जे लाइ तड़पंदो ऐं सुञाई खणी थींदसि छो जेको साहब है गुस्ताख रब उनखे भी दुनिया में भी ज़लील कंदो आहे आख़िरत में भी ज़लील कंदो आहे त अहिड़ी तरह खोड़ वाक़िया आहिनि अल्लाह रब्बुल आलमीन खे दुआ अल्लाह रब्बुल आलमीन असां सभिनी मुस्लमान खे क़ुरान और सुन्नत अला मनहज सलफ समझण जी तौफ़ीक़ अता फरमाए सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिक अशहदु अन ला इलाहा इल्ला अंता अस्तगफिरुका व अतूबु इलैक अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम سبحان الله وبحمده عدد خلقه ورضا نفسه وزنة عرشه ومداد كلماته اللهم إنا نسألك الخير كله عاجله وآجله ما علمنا منه وما لم نعلم ونعوذ بك من الشر كله عاجله وآجله ما علمنا منه وما لم نعلم اللهم اكفنا بحلالك عن حرامك واغننا بفضلك عمن سواك اللهم اشف مرضانا ومرضى المسلمين شفاء كاملا عاجلا يا رب العالمين اللهم اغفر لنا ولوالدينا ولوالديهم ولجميع المؤمنين والمؤمنات منهم أحياء والأموات اللهم حرر المسجد الأقصى من اليهود الغاصبين اللهم حرر المسجد الأقصى من اليهود الغاصبين اللهم عليك باليهود اللهم عليك باليهود اللهم شدد شملهم اللهم فرق جمعهم ومزق بنيانهم وأنزل بهم بأسك الذي لا ترده عن القوم المجرمين اللهم انصر المسلمين والمسلمات والمؤمنين والمؤمنات وألف بين قلوبهم وأصلح ذات بينهم وانصرهم على عدوك وعدوهم وانصرهم على عدوك وعدوهم اللهم احفظ دماء المسلمين اللهم احفظ نساء المسلمين اللهم احفظ شباب المسلمين اللهم احفظنا كما تحفظ به عبادك الصالحين ربنا آتنا في الدنيا حسنة وفي الآخرة حسنة وقنا عذاب النار ربنا ظلمنا أنفسنا وإن لم تغفر لنا وترحمنا لنكونن من الخاسرين ربنا تقبل منا إنك أنت السميع العليم وتب علينا إنك أنت التواب الرحيم برحمتك يا أرحم الراحمين وصلى الله تعالى